गोरमाटीन सेन राम राम। 18, 19, 2 तारीख, ईज मिना आ 16, सवार 17, परमदि 18, काल के दाड़ कांई को 19, 18, 19 दी दाड़ हेट तिरुपति मा 18 तारीखेर, उंच तिरुमल मा 19 तारीखेर, हाथीराम बाबा जे मठम छ, आपणेन सेन मालम छ, जो आपण देव ओर वारसुल छां आपण। तप्पनिसरीगा ओर मठमेन जान ओर आशीष लेणो आपण। वो खुदकुशी कर लीधो जो, तो ओर वो समाधि वेगो जो दाड़ेन बरसी दिवस कन केरे छे, केरे छे आगे आती। वो करते हुए ओन एक हाथीराम मठेन एक ट्रस्ट बोर्ड करणो कन केन प्रभुत्वमेन ऑलरेडी गत प्रभुत्व आपण एक हामी दे मेली छे, ओन अमल करणो कन कोर रे छा। और हेट तिरुपति मा जो भी मठ छे ओने खुलावणो कन केन कजको खुलार परिस्थिति आन छो। खुलाव, पण वो कूं छ जो फरन भांदो कन केन उंदेन हम एक रिप्रेजेंटेशन दे रे छा। अन सवार कार्यक्रमेन हमेन सहकरिंचणो कन केते हुए राष्ट्र मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, प्रभुत्वमेन कोरते हुए ये कार्यक्रमेन आरे जे नायकुलन सेन वेलकम, राम राम।